बच्चा के स्तनपान करावल सबसे कारगर तरीका में से एगो हा, जवना से उ स्वस्थ होखे। जैसन की विश्व स्वास्थ्य संगठन WHO के सिफारिश बा की जन्म के आधा घंटा के भीतर स्तनपान शुरू करे के चाहिए। बच्चा के पहला 6 महीना तक विशेष रूप से स्तनपान करावे के चाहिए, जवन की 2 साल के उम्र तक जारी रहे के चाहिए। अवुरी एकरा संगे संगे अतिरिक्त खाद्य अवुरी तरल पदार्थ भी दिहल जाए। विशेष रूप से स्तनपान का होला मतलब कि बच्चा के सिर्फ महतारी के दूध देवे के चाहिए। अवुरी कवनो अवुरी खाना चाहे तरल पदार्थ ना दिहल जाए, पानी के बूंद तक ना दिहल जाए। डॉक्टर के लिखल कवनो सिरप के छोड़ के का 6 महीना के उम्र तक स्तन के दूध सब पर्याप्त बा। आम तौर पर महतारी लोग के चिंता होला का हमरा बच्चा के सही बढ़ंती आ विकास खातिर 6 महीना के उम्र तक खाली स्तन के दूध पर्याप्त बा। इतना गरम बा का हमरा लइका के पानी के जरूरत नइखे। का बच्चा के खाली हमरा स्तन के दूध से सब पोषक तत्व मिली। यहाँ राउर सब सवाल के जवाब हाँ में बा। 6 महीना के उम्र तक शिशु के स्तन के दूध से जरूरी सब पोषक तत्व मिलेला। यहाँ तक कि एकरा में पर्याप्त पानी भी होला, जवन वे गरम आ ड्राई क्लाइमेट खातिर पर्याप्त होला। एकरा अलावा औरी फायदा भी बा जवन सामने आवेला। इ बच्चा के कुछ गुण देवेला जवन की ओकर प्रतिरक्षा बनावे में मदद करेला। इ आसानी से पच जाला। इ दिमाग के विकास बढ़ावेला, जवना से बुद्धि के स्तर बढ़ जाला।